एक्चुअली uh, हम लोगों ने ये मेन हमारा बिजनेस है कुरियर का डीडीडीसी कुरियर है से का, का और ऑलमोस्ट uh, दो सौ ढाई सौ लोग काम करते हैं तो का, कर है। उसके बाद हमारा चैरिटेबल ट्रस्ट है सुखाई चैरिटेबल ट्रस्ट सुखाई चैरिटेबल ट्रस्ट के थ्रू हम लोग सोशल एक्टिविटी हम लोग करते हैं हम लोगों ने साथ बुद्ध विहार बनाए हैं, बहुत सारे मंदिर बनाए हैं, हम लोगों का क्रिकेट क्लब है फुटबॉल क्लब है और जो वंचित घटक है जिनको एजुकेशन के लिए या हेल्थ के लिए जहां जहाँ पे भी जरूरत है तो हम लोग चैरिटेबल ट्रस्ट के वहां से काम करते हैं अब ये छोटे भाई ने जब हम लोग मेरा टेंथ फेल हुआ और जब पढ़ाई करने का टाइम आया तो ये घर में सबसे होशियार था तो उन्होंने डॉक्टर बनके फिर एक ब्रांच का दो ब्रांच और उनका बहुत फ्यूचर में एक्सपेंड करने के कोशिश कर रहे हैं तो भोजन लोगों को एक ही है कि हम लोगों को थोड़ा सा अगर आ, दो चीजों में हम लोग पीछे हम लोग का एक तो कॉन्फिडेंस नहीं होता है कॉन्फिडेंस नहीं होने की वजह कभी कभी होती है कि एजुकेशन और कभी कभी ऐसे हम लोग आ, सोचते कि ये पॉसिबल नहीं है लेकिन दोनों चीजें पॉसिबल है आपको एजुकेशन की जरूरत है जैसे ये फील्ड में आप जाओगे तो आपको एजुकेशन की जरूरत है बिजनेस में भी जरूरत है लेकिन बिजनेस का बेस स्टार्ट करने के लिए एजुकेशन ही चाहिए ऐसा कुछ नहीं है तो आप आपके अगर ईमानदारी से आप काम करो थोड़ी सी ईमानदारी और कष्ट अगर आप करते हो तो आप हंड्रेड परसेंट सक्सेस हो जाओगे मेन इवेंट रखने का कोई जरूरत नहीं है इसमें पांच साल पहले BDS करने के बाद तीन साल का एक स्पेशलाइजेशन कोर्स होता है, वो रहा हूँ हम दोनों डॉक्टर हैं ये मेरी वाइफ है डॉक्टर आदिरा उन्होंने हमें डॉक्टर आदिरा मैं भी बी डी एस गवर्नमेंट डेंटल किया है और हम लास्ट एट ईयर से हमारी क्लिनिक है और ये दूसरी

पे बैक सोसाइटी पे हम एक्चुअली उसी लेवल पे ही हम काम करते हैं नॉर्मली और और एक थर्ड ब्रांच जो भी वंचित घटक है और जो इकोनॉमिकली बैकवर्ड है उनके लिए हम मिनिमम कॉस्ट में कैसे हम उसको इम्प्लांट ट्रीटमेंट और एडवांस ट्रीटमेंट दे सके ये हम ट्राई करेंगे सुभाष देश पांडे माझा दाता चपन दाता इम्प्लांट के डॉक्टर अतिशय उत्तम दोगी है तीन वर्ष पास डॉक्टर फॉर ओपनिंग से आई बीन एसोसिटेड विथ दॉम दिगिंग विन दुडे वेर आउटस्टैंडिंग कपल एंड अ ग्रेट डॉक्टर अटमोस्ट केयर एंड ऑल्सो अ वेरी पर्सनल टच टू देशंट्स me and my family members including my wife has been going on a regular basis we are not mostly going for curative but for preventive and they are very good in supporting us in the preventive and also guiding us may god wish a great success and serve the society and also make a great team in the city of today thank you yeah. त्यावेळेला मी ठरवलं की इम्प्लांट करून घ्यायचं म्हणून मी ठरवलं तर त्यावेळेला मला मी सर्च केलं गुगलवरती तर तुम्हाला जी डॉक्टर गणेश कांबळे यांचं नाव समजलं आणि त्यांचा सक्सेस रेट हा नाईन्टी नाईन पॉईंट नाईन्टी नाईन्टी एवढा होता त्या आर दाखवलेला म्हणून मी ते अप्रोच झालो आणि माझी ट्रीटमेंट सुरू झाली आणि डॉक्टरांनी ट्रीटमेंट सगळं पहिल्यांदा सगळे व्यवस्थित दात काढून घेतले नंतर दोन तीन महिन्यांनी थांबून त्याला हळूहळू सर्जरी करून ते सगळे स्क्रू वगैरे बसवले आणि त्याच्यानंतर मग एक एक त्याची ट्रीटमेंट सुरू झाली आणि मला अगदी काही म्हणजे पेन्स काय वगैरे झाले नाही त्यांचा हात डॉक्टरांचा इतका हलका आहे आणि सुंदर ट्रीटमेंट आहे डॉक्टर इतके संयमी आहेत कधीही चिडले नाहीत मी त्यांना कितीतरी वेळा फोन केला पण कधीही त्यांनी चिडले नाहीत आणि प्रत्येक वेळी मला त्यांनी सपोर्ट करून मला धीर दिला आणि हे इम्प्लांट तुमचं तुम वेळ जरी झालेलं असेल तरी तुमचं हे इम्प्लांट सक्सेसफुल करून टाकणं आणि मी त्याला म्हणतो की माझा हा चॅलेंज आहे तर ते तम्पूर स्वीकारला आणि म्हणलं की ते आता जवळजवळ मागच्या पंधरा दिवसातरी मला त्यांनी हे परमनंट डाग बसवलेले आहेत आणि मी आता व्यवस्थित खाऊ पिऊ शकतो आणि मला अत्यंत आनंद झालेला आहे मला त्याला आणि त्यांची प्रगती अशीच हो आणि त्यांना या जनता यादनाची सेवा करण्याचं भाग्य लाभो आणि सर्वांचं त्यांना त्यांना आशीर्वाद लाभो एवढी माझी इच्छा आहे